ई मारी याडी। काई की? ओर समधीन की। वा। पॉइंट कत छोडरो छू, ध्यानेम रो। शाबास। पॉइंट ध्यानेम रकाडो, से चतुर गोरमाटी छो तम। सेन माइंड छ, बरोबर पॉइंट रकाडो। हा, म एक वात छोड दिनो छू। वा। सेवाभायार जन्म। शाबास। हो? अरे वा। आणि मारी या याडी की। काई की? समधी। हाव। आया घर। शाबास। जरी। हाव। डोकरी समधणेन भांडी। भांडी, भांडी। पण कू भांडी रे। वा, वा। हाव, भांडेरो शिको पण। शाबास। भांडी। हाव। पण वो समधी कळजे डाग लागो काई? हा। बाण लागो? कोनी लागो। काई भांडी? काई की? वो की। काई रा? तू किमे पिया रे। ये समधी तू किमे गाथा वाची काई? एखादी गीता दिटी काई? कोनी वाची। एखादी पोथी दिटी काई? आहा। आतरी तमार मेमरी पक छ याडी। शाबास। थोडीशी येतोय। तू किमेती आयो रे? समधी पामेलो। आजी आंगेर कडी मारी याडी की। काई? काई की? हा। तोन जागो झला रे। नानक्या शब्दच काय नाही। घर पामणो आयच। पकडली पसार रे। पकडली पसार। वा। तरी पामणो हसरो असतो। हाव। बाण मारी माई। माई। टोचन मारी ढेर। पांडुरंग जाधव। खागो आधे से सारी, आधे माहिती आधो हिस्सो खागोच मार साडूरो। 11 रुपया दे रोज। मारे, मारे, बेस, बेस, बाळा, base. Base, base, base. हमारो ढोलकी वाद्य आखा भजन्या नाचणं चावळो छोरा छ। वो समती येत कोई बाई। बाईचा काय, बावाचा बावा। तो एक करवली ना। एक रुपयार बोमा। काई की हो? काई ना? तोन जागा झला देती रे। वखलडी रे परेसी। आजी तिसऱ्या चरणेम की हो? काई की? तिसऱ्या चरणेम काई की? वा। तोन बेसे काई की? बेसेन रोळ देती रे। हा। मांगळी रो लुबेडा। शंकर भिया चव्हाण, इंदूर सामती 11 रुपयार बहुमान यो। हमार आकड सासू सामती। वा, वा। अनिताबाई प्रकाश राठोड। वही तो मोटो दिखाई छे ना। अरे, नानक्या जरी जीव, तो नानक्या जरी जीव। पछा मार सासू वर साडी लागी गई। सोपा वो सोपो ओळू पण काय नाही। झांजले फोडू। तरी मग खरो वात कुछ पुरो खाड येडो। रात दारू। जायेर दन कन आवगे मार, तरी बी काई करू? हा, बादेम कन रे, बादेम। हा, चल। काई क्यो? हा, तोन बेसन रोळ देती रे मांगेणीरो लुगडा। नानक्या शब्द छेई भिया। हा। हनु पडदे आडेन बोलो। वा, वा। ओपन बोलतो आज सेनच बोलतो आवच। शाबास। पण थोडा थोडा शिको। वा। पडदे माईन बोलेरो शिको। हा, हा। आपणी याडीर माथे मायरीज वाते को। वा, वा। तम कुणसीज वाते मत को। हा, हा। तमने सरज वाळी कोनी। कोनी, कोनी रा। तम जे भजन्या छो नी। शाबास। ये वाते जर इंदूर माथे मायरी केते रे। वा रे वा, तरी आपलो। तरी आपणे भजन्याहून वाते खोटे वाळी कोनी अशी वाते। वा, वा, वा। समधी लुगडा कसेरो रोळी हो? हा, मांगणीरो। पण आजी काई की? काई? तोन पाणी झाला देती रे। फूटे से तोन पाणी झाला देती रे। फूटे से तोन पाणी झला देती रे। ए, ये का बोलो जो आवे तोन मालम छ? वाह। ये दोई छोरी गीत युट्यूब जातो। आणि इंदून कोईतरी वायाम बोलावं। आपणे कधी वेळू फायदा। हा, पण तारो वाया वच काय ये क्या? कोई तेच काय उर्गोच काय तोन देवाळो। असो। हा। जगद्गुरु सेवाभायारो जन्म। शाबास। गोती बल्लारी माई व्यो। वा वा। गोती बल्लारी माई वेतणीन। शाबास। सरसी खोळा सुद्धा वतच वे ना। वा वा। कर्नाटकेमच छ। हा, हा। आणि वो सरसी खोळार माई। हा? सुवर्ण खोपा, सुवर्ण खोपा। हा। आणि वो जन हमारा अंकुश महाराज केला गो। वा वा। वो आबेर भजन्यारे काही दोष छेनी। हा। अंकुश महाराज जर तणले जान छोड दिन तो। शाबास। वती ती आंग बोलो छु। वा वा। पण छोडता छोडता बोलता बोलता काही इतिहास छुटगो तो। शाबास। अहो बी इतिहास माई आवगो छ। वाघ छ। शाबास। वाघी वाघ छ। वा वा। पण जीवतापणेर माई अपवित्र छ। अपवित्र का छ? शाबास। तो जीवतापणेम फक्त मांसच खादो छ। हाव, करतानी अपवित्र छ। करतानी जीवतापणेम अपवित्र छ। हा, हा। मरजार बाद पवित्र का छ? शाबास। मारो रामराव बापू खालडे पर बेसनतानी आसन किदो छ। शाबास। अनुष्ठान किदो छ। वा, वा। मारे ईश्वर सिंग बापू सुद्धा वो साधु संत। हा। वागेर खालडे बेसनतानी आसन किदे। शाबास। करतानी पवित्र वेगो, पवित्र। वेगो। एक बात, हा। एक मुद्दो पक्को नी? शाबास। ककड़रो कोनी भजन। हा। मुद्दो फायनल नी? हा। पण दुसरे मुद्दे पाव। शाबास। एक, हा। जीवतापणेम पवित्र। वा रे वा। मरजार बाद अपवित्र। वा रे वा। जीवतापणेम अपवित्र। हा। मरजार बाद अपवित्र, वागेरो प्रश्न सवाल। शाबास। वागेरो प्रश्न? सवाल। सवाल। पण रपरप बोल। आब। हा। पण देखा, जीवतापणेम अपवित्र प्राण लेर छ। जीवतापणेम अपवित्र चावडी। उठेर खादी तनर काडी। जीवतापणेर माई हा। पवित्र। अरे वा। पेलो प्रश्न, जीवतापणेम अपवित्र, हा। मरजार बाद पवित्र वेगो वाघ। शाबास। दुसरो पॉइंट छ मारो, जीवतापणेर माई पवित्र। अरे वा। पेलो पॉइंट अपवित्र, वा। आबेरो पॉइंट पवित्र। शाबास। पण आबेरो पॉइंट पवित्र छ तो जीवतापणेम पवित्र गावडी। शाबास। जीवतापणेर माई गावडी। पवित्र गावडी छ। वा रे वा। का पवित्र छ? हावनी। ओर गोबर वाया जायनी। हा, हा। ओर गोमतीर वाया जायनी। जायनी, जायनी। ओर दूध वाया जायनी। वा। त्रिवेणी संगमे पर गावडी रछ। शाबास। पण मरजार बाद ओर काहीच कामी आयनी। हा, पवित्र वेगी ऊ। मरजार बाद अपवित्र। हा। काहीच कामी आयनी। शाबास। करतानी अपवित्र वेगी, अपवित्र। वेगी। अब देखा दी पॉइंट। हा। जीवतापणेम बी अपवित्र अन मरजार बाद बी अपवित्र। शाबास। हाव कुणसो प्राणी? वा रे वा। जलमेन घाले कागलाने। हो, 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 हो। पण चार प्राणी केदे रोछू। वा रे वा। दी केदिनो। हेड बेसो। तिसरे मुद्दे पे तो आपणो भजन। शाबास। कुणसो भजन? वा। जीवतापणेम अपवित्र, मरजार बाद बी अपवित्र। वा, वा। कागला। शाबास। जीवतापणे मा अपवित्र, शाबास। मरजार बाद भी अपवित्र। अपवित्र। वा रे वा। ओर नाम कागला। वा वा। पण एक प्राणी असो छ, शाबास। जीवतापणे भी पवित्र अन मरजार बाद भी पवित्र। वा रे वा। कुणसो? वो तो साधु संत। हा। हा। जीवतापणे भी पवित्र। हा, मरजार बाद भी पवित्र। मरजार बाद भी पवित्र। वो तो ऊच मारो संत रामराव बापू। वा रे वा। ऊच मारो संत जगतगुरु सेवा भाया। वा वा। ऊच मारो जगतगुरु ईश्वर सिंह बापू, ईश्वर सिंह बापू। पण आप देखो, हा बरे। एकी छोरीर वाया किदे। हा, हा। एकी छोरीर वाया किदे। वा रे वा। सासरेम ओन दुःख छ। हा। पण मायरेम सुख छ। शाबास। पण मायरेम सुख छ। हा बने। तो सासरेती परत परत आहे काई? हा, हा। दुःख। शाबास। शरीर दुःखाचे कोठार। शरीर रोगाचे भांडार। शरीर दुर्गंधीचा थार। नाही, अपवित्र शरीर आहे से। पण ऊ छोरी, हा, हा। ऊ छोरी काई की? काई रा? वो तो सासरेम जान की। काई की? काई की वो? अरे वा। माडी हवेली सारी छोडी आई बाई। मारे मायरे माय, मारे मायरे माय। बोला, बोला। माडी हवेली सारी छोडी आई बाई। मारे मायरे ना, माडी हवेली से छोडी आई बाई। हा, हा। मारे मायरे ना। माडी हवेली से छोडी आई बाई। मारे मायरे माय, मारे मायरे माय। माडी हवेली सारी छोडी आई बाई। मारे मायरे ना, मारे मायरे ना, माडी हवेली से छोडी आई बाई। हा, हा। मारे मायरे ना, मारे मायरे ना। हो, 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 हो। सासरेम जान। वा रे वा। सासरेम जान। शाबास। दुसरी जठाणी दरवाणी। काई की? इंदूर सोबत वागन। हा। मिठो दाक वागन। शाबास। पण वोर मनेरो दुःख उंदून कोनी की। आहा। पण वोर मनेर दुःख एवढी माहेरेम पुचाई। काई? काई पुचाई? काई रे? मारे वीरेलारो प्रेम सारी छोडी आई बाई। भाई वा, भाई वा। मारे मायरे मा, वीरेलारो प्रेम मारो भूली आई बाई। मारे मायरे माय। माडी हवेली सारी छोडी आई बाई। मारे मायरे मा, माडी हवेली से छोडी आई बाई। हा, हा। मारे मायरे ना। याडी बापेरो लारमा छोडी आई बाई। मारे मायरे माय। याडी बापेरो लारमा भूली आई बाई। मारे मायरे माय। माडी हवेली से छोडी आई बाई। मारे मायरे ना, माडी हवेली सारी छोडी आई बाई। वाह मेरे भाई। मारे मायरे ना। कविराजेरो माया लागो तो मारे बाई। मारे मायरे माय। कविराजेरो माया लागो तो मारे बाई। मारे मायरे माय। माडी हवेली सारी छोडी आई बाई। मारे मायरे ना, माडी हवेली से छोडी आई बाई। मारे मायरे ना। हो, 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 हो। जयचंद राठोडेर छोरी। वा, वा। संयोगिता छोरी। शाबास। वो पृथ्वीराजेन हावनी। धणी करू करन केरी ती। शाबास। पण पृथ्वीराज चव्हाण काई रा? विचार किदो। काई? संयोगिता, हा, हा। 18 युद्ध रेगेच बार। एकच युद्ध रेगोच केलाग बाकी। 18 बाकी, 18 युद्ध पार पड गेच। हा, एक युद्ध रेगोच केलाग। एकच युद्ध मारो रेगो छ। शाबास। हाव, एक युद्धेर माई जर जिंक गो, हा, तोन वजा तो राज रोज तोन वाया करन ले जाई, वाया करन। ले जाई। माडी हवेली से छोडी आई बाई। माडी हवेली से छोडी आई बाई। मारे मायरे। दोनों साडी मा छोडी आई बाई। मारे मायरे माय। बोला, बोला। सोनो ना चांदी से मेली आई बाई। मारे मायरे माय। माडी हवेली से अरे सोने चांदीरो देश र। वाह। हम सोने चांदीर व्यापारी रा। शाबास। हम काई असे तसे गोरमाटी ना रा। वाह, वाह। हम गोरमाटी। शाबास। सोने चांदीर व्यापार करेवाळा गोरमाटी रा। वाह, वाह, वाह। हो? हाव ने। इंदो सोनो चांदी मेलेन जागा कोनी वेत्ती। कोनी, कोनी रा। जन ये फेट्या पामडीवाळी डोकरी। हा, हा। एक एक, एक एक पिसा लेनताणी काचळी बार शिळली दी रे। शाबास। फेट्या एक काचळी बार शिळली दी। वाह, वाह, वाह। कहा? हा। मेलेन जागा छेनी। छेनी, छेनी। कोनी काई? हाव ने। अन अबे ताणी, हा, हा। अबे ताणी सोनेर खाण छेनी। शाबास। सोनेर खाण छेनी। खाण छेनी। वा रे वा। अन सोनेर खाण जरी भिय। शाबास। तो हमने मेळ लागे देने कोनी भ्या। वाह। हमने ना मेळ कोनी लागे देने। मेळ लागे देने कोनी। शाबास। हमार ताणी आय देने, आय देते कोनी। वाह, वाह। जेस टेमेन हाव ने। पृथ्वीराज चव्हाणेरो शाबास। अन मोहम्मद घोरीरो युद्ध लागो। वा रे वा। अन मोहम्मद चव्हाणेन मार ना, आपले पृथ्वीराज चव्हाणेन मार नाके लोक। वाह। मार नाके। शाबास। अन मोहम्मद घोरीन सुद्धा मार नाके। शाबास। का मारे मालूम छ? वाह। पृथ्वीराज चव्हाणेन पकडन लेगे गजनी देशेन। शाबास। अन गजनी देशेन लेजान ताणी आंगळी घालन डोळा काढ नाके। वाह। अन वरो गुरु, हाव। ढाडी, शाबास। चंद्रवरदाई राठोड। वाह। चंद्रवरदाई राठोड। शाबास। वरो ढाडी गुरु र। वाह, वाह। आणि गुरु र अन वो ढाडी। वाह। फक्त सारंगी जे वजाव। शाबास। फक्त वो ढाडीन कळ। वाह। वो चव्हाणेन कळ। वा रे वा। अन वो चव्हाणेन कळ। हाव नी। जन चव्हाणेन ऊ युद्ध शिकायो। वाह, वाह। बिगर डोळार छोरान ऊ। शाबास। लढाई शिकायो। वा रे वा। कस लढाई शिकायो मालूम छ? शाबास। वोर सारंगीर बोल जे निकळ फक्त पृथ्वीराजेन कळ। वाह, वाह। अन पृथ्वीराजेन के लागो। शाबास। तीन मजला बिल्डिंग छ। वा रे वा। अन वो तीन मजला बिल्डिंगे पर एक लोखंडेर पुतळा छ न जमणी वडीती मोहम्मद घोरी उभो छ। वाह। अन बिगर डोळारो पृथ्वीराज बाण लिदो। वाह। अन वो ढाडी के लागो सारंगीर बोलेम भेना मुंडेती कोनी। हा, हा। सारंगीर बोल जर कळ तो फक्त वो ढाडीन। पृथ्वीराज चव्हाणेन कळ। वाह, वाह। बस तीन मजला बिल्डिंगे पर एक लोखंडी पुतळा उभा रे। वाह। आणि एकड़ीती मोहम्मद घोरीन उभा रे। शाबास। अन डोळान पट्टी बांध लिदो। वा रे वा। अन सारंगीम बोल कळगो। शाबास। वठायो बाण एक ठोकाती मोहम्मद घोरीन हेट पाड नाको, हेट पाड नाको। अब मोहम्मद घोरीन मार नाको जन पृथ्वीराज चव्हाणेर सैन्य। हाव। आणि मोहम्मद घोरीर सैन्य। वा रे वा। ये सैन्य सैन्य घणे युद्ध किदे। शाबास। देखो नी, बीजेपी रो आमदार बंगलाम रच, हा। शिवसेना रो आमदार बंगलाम रच। हाव नी। पण आपण लढाई कराचा। हाव, हाव। वो लढाई करच काई? आहा। वो लढाई करेनी। शाबास। अरे वो तो एक ही टेबले पर रच। वाह, वाह। एक ही हाटेलीर माई रच। शाबास। एक ही बियर बारे माई रच। वाह। पण तमने न हमने दम निकळेनी। शाबास। हम दोई सैन्य उठाचा हाव। अन मारामारी कराचा। जो पृथ्वीराज बी चलेगो, मोहम्मद घोरी बी चलेगो, अन मोहम्मद घोरी सैन्य आणि पृथ्वीराज सैन्य, हाव। दोईर माई युद्ध वेगो। शाबास। युद्ध वेजार नंतर हाव। मोहम्मद घोरी सैन्य केलाग। वाह। पृथ्वीराज म्हणजे आपले लोकून केलाग। वाह। तमने जतरा सोनो चांदी लागे वतरा हम पुरावाचा। शाबास। पण दिल्ली राजगादी हमने छोड जाओ। वाह। हाव। दिल्ली राजगड हमने छोड जाओ। वाह। कारण आताच विषय म थांब्याळो छु। केनी जमतो ये तो तम बोलेन काई हरकत छेनी, आणि जर न जमतो ये तो मारो म विषय तमने पटान देवाळो छु। अतरा बोलन दी शब्देन पूर्ण विराम देवाळो छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।